अगर यह रूट पे बस चलवावे के बा त एक आदमी बा, एगो ड्राइवर फारूक। उहे तो हर बस यह रूट पे चलवा सकेला। 2-3 महीना भइल बीके सिंह ओकरा के नौकरी से निकाल देला ना। यहर हर घूमता, ओके पकड़ ला, काम हो जाई तुहार। कहाँ मिली फारूक? उ जौन खुराबा में अंग्रेजी कैफे के दुकान बा ना, हाँ। वहीं मिली तोहके। वहाँ जौन सबसे बरियार, लंबा, तगड़ा, चौड़ा आदमी दिखी तब बुझ जइहा कि वह फारूक बा। ठीक बा, धन्यवाद यादव जी। हो साहिल मुकुंदवा के चल आवाराम करे। वो दिन रचना और ओकर आदमी तोर पीछा काहे करत रहना? पता ना यार, समझिम नहीं क्या हुआ। कहा बिगड़ले बानी हम ओकनी का के। बिगड़ले हैं ओकनी के? साले नशेड़ी, याद कर ते नशा करके कुछ जरूर ओकनी के चोरी चकारी कोइले होकबे। जब देखा तब हमरे के दोष देला लोग। अरे ऐसा कुछ नहीं के कैले हम। देख मुकुंद, हम एगो बस खरीद ले बानी, देवरिया वाले रोड पर चली। तू जल्दी से अपन आदत सुधार ले और ठीक होके आओ। तू ही के कंडक्टरी करे के हमरे बस पे। वाह का बात बा, तब तो हम जोरदार का कंडक्टरी करब। नकुल, हाँ सावधान रहे के परी। वो कुल्फी रेकरे ऊपर हमला कर सके ना। हाँ हम देख ले मुकनी। ठीक है ना? तू आराम कर, ख्याल रखिए कर। हमके काम हम चला थी। चल और बताओ कहाँ लागल बा? थोड़ा देखी। ओ मैं यहाँ पे भी ए टेबल नंबर 4 पे चाय पहुंचाओ दूगो। सर ये रहल आपके ऑर्डर। कॉफी लेके आवत नहीं। तोहार नाम फारूक है का? जी बोली। अरे बैठा मर्दबा बैठा, तुझसे कुछ बात करे के है। हमार नाम राम तिवारी है। बोली। हमके यूनिवर्सिटी वाले रोड पे बस चलवावे के बा। तो के ड्राइवर रखल चाहता नहीं। बात ऐसन बा तिवारी बाबा, हमार रेट तनी हाई होला। मोहब्बत करे वाला पैसा ना देखे। मोहब्बत आशिक लागत तारा तो हाँ? कभी हमहू आशिक रही। तनी बच के रहिया बाबू, ई आशिकी के बुखार ठीक ना होला। बाकी फारूक मोहब्बत करे वाला के तो साथ देबे करेला, तहरो साथ सही। प्रदेश के सभे बड़ शहर में हमारे स्कूल और कॉलेज बा, और हमार सभे स्कूल कॉलेज उस शहर के नामी शिक्षण संस्थान बाड़े। उ कॉलेज उ स्कूल में उस शहर के नामी लोग, नेता, अधिकारी, व्यापारी, सभी पैसा वाला लोग हमरे वो स्कूल कॉलेज में अपन लइकन खातिर परेशान रहेले, एडमिशन खातिर परेशान रहेलन, मुंह मांगा डोनेशन देवे खातिर तैयार रहेलन। लेकिन हम समाज सेवा खातिर आपन उ स्कूल कॉलेज में 30% आरक्षण गरीब विद्यार्थी के खातिर रखले बानी। अब आप लोग बतावल जाए कि ई हमार विचार नेक बाकी ना। हम समाज के उन्नति में आपन योगदान देवे के चाहत बानी, त का समाज के हमरा साथे चले में कोनो एतराज? बिल्कुल वही होगा जायसवाल जी, जैसन रउआ चाहतानी। हम चाहतानी कि गरीब लइकन लोग के उच्च कोटि के शिक्षा मिले। और एक बात और कि आपन उ स्कूल कॉलेज में शिक्षा नीति पर भी विचार चल रहल बा। आगे के योजना ई बा कि अपना स्कूल के छात्रन के उज्जवल भविष्य बनावे खातिर हम अपन शिक्षा में आधुनिक तकनीक के प्रयोग करे के चाहतानी। विद्यालय प्रशासन गरीब विद्यार्थी के खातिर बहुत जल्द स्वास्थ्यवर्धक मिड डे मील, व्यायाम, खेल कूद, कसरत जैसन चीज पर भी उ विचार करी। ऐसन बा अच्छा बात बार बार रिपीट पढ़ाई में कमजोर बच्चा के खातिर और अच्छा बात पे ताली भी बजे के चाहिए। शुल्कहीन
एक्स्ट्रा क्लासेस के भी व्यवस्था करे जा रहल बा ई स्कूल कॉलेज। ऐसे गरीब विद्यार्थी के फायदा होखी। सीधे सीधे ताकि अमीर गरीब ऊंच नीच सब लोगन के चहुदिशी विकास हो। सारा लइकन लोग के, सारा बच्चा लोगन के एमे फायदा होखी। एमे ना कोई अमीर होखी ना कोई गरीब। और सबसे अहम बात कि छात्र और समाज के साथ साथ हमरा अपना स्कूल के शिक्षक और कर्मचारी के भी ख्याल बा। एह महीना में उनका खातिर तनख्वाह के बराबर 15 दिन के एक्स्ट्रा बोनस भी दिहल जाए। बस हम अपना बात के यह विराम देता नहीं। आप लोग के धन्यवाद। श्रीमान गौतम जायसवाल जी, जिंदाबाद जिंदाबाद। श्रीमान गौतम जायसवाल जी, जिंदाबाद जिंदाबाद। श्रीमान गौतम जायसवाल जी, जिंदाबाद जिंदाबाद। साहब, एगो खबर मिलल बा कि एगो लोकल न्यूज़पेपर में कॉलेज से संबंधित गड़बड़ न्यूज छपल बा। रहुआ वो दिन कॉन्फ्रेंस में जौन आपन विचार व्यक्त कैले रहनी, आज हमरे कहला पे पापा वो विचार के सबके सामने व्यक्त कैलन। धन्यवाद। मिस पांडे आई बैठी, हम रहुआ के घर तक छोड़ देतानी। अच्छा। 15 दिन पहले अपना लखनऊ वाला कॉलेज में एगो छात्रा के रेप भइल रहे और शक के सुई सुमित बाबू के ऊपर बा। काल प्रदेश के सबसे बड़ न्यूज़पेपर में ये खबर चेंज हो जाएगी।